सूतली मैया का जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। सूतली मैया का जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। बिन टिकवा लियाए माई बिंदिया लियाए, टिकवा लियाए माई के बिंदिया लियाए। सूतल माई के पहनाई कैसे, सूतल मैया के पहनाई कैसे। बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। सूतली मैया का जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। झुमका लियाए माई के नथिया लियाए, झुमका लियाए माई के नथिया लियाए। सूतल मैया के पहनाई कैसे, सूतल मैया के पहनाई कैसे। बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। चूड़िया लियाए माई के कंगना लियाए, चूड़िया लियाए माई के कंगना लियाए। सूतल माई के पहनाई कैसे, सूतल माई के पहनाई कैसे। बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। लहंगा लियाए माई के चुनरी लियाए, लहंगा लियाए माई के चुनरी लियाए। सूतल मैया के पहनाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। पायल लियाए माई के बिछिया लियाए, पायल लियाए माई के बिछिया लियाए। सूतली मैया के पहनाई कैसे, सूतल मैया के पहनाई कैसे। बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे। सूतल मैया के जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे।